तंहिंजे करे नबी साईं पंहिंजे इमाम हुसैन खां वातमो खणी कढी वियो छा कंदा आहियूं अदा अॿो मरी वियो आहे हाणे मां जुमाणो थो कयां वरी अला साईं ॿुधायो सदिको माना सदिके जा हक़दारु केरु आहिनि सदिके जा हक़दार उहे आहिनि नबी साईं जे दौर में हिकिड़ा माण्हू सदिको खणी आया खारो भरे आहियां कारकुनि जो चईं साईं अॿो मुंहिंजो गुज़ारे वियो आहे वा। उन जे लाइ मां सदिको खणी आयो आहियां त हिनजो सवाबु मुंहिंजे अॿे खे मिले तव्हां पंहिंजे हथनि सां विरायो त अॿे खे सवाबु मिले चई बहारख जंहिं महिल हुन रखियो त इमामु हुसैन हेॾो हो जो नंढिड़ो हुयो उहो जो आयो त उतां खारे मां हिकिड़ी खार खणी खईं खणी तकड़ि में वात में त ई खाधई त नबी साईं पाण आंगुर सां कढियसि चई बाबा इहे असांजो हक़ु नाहे हीअ आहे मिसकिननि जो हक़ु ऐं रनुनि ज़ालुनि जो जेके मिसकिन आहिनि जिन खे नाहे खाइण खां उन्हनि जो हक़ु आहे जेकॾहिं असां खाईंदासीं त उन्हनि जो ग़रीबनि जो मिसकिननि जो ॼण हक़ु खाधोसीं जेको आसूदो माण्हू हुजे उनखे जाइज़ न आहे इहो आहे ग़रीबनि जो हक़ु जेकॾहिं को, जे को आसूदो माण्हू खाईंदो त अञा बि उन खे गुनाह थींदो छो जो मिसकिननि जो हक़ु जेको आहे उहो न खाइण न खाइजे उहो जेकॾहिं माण्हू खाईंदो त गुनाहगारु ज़रूरु थींदो तंहिंजे करे नबी साईं पंहिंजे इमाम हुसैन खां वात मां खणी कढी वियो खारक़ त बाबा असांजो हक़ु नाहे ही मिसकिननि ऐं ग़रीबनि रननि ज़ालुनि जो हक़ु आहे जिन खे ताक़त नाहे उन्हनि जो हक़ु आहे तंहिंजे करे हिते असां वटि उहा ॻाल्हि अॼु आहे ई कान जेका क़रान में आहे उहो ई माण्हू करे त उहो हक़ ते आहे जेकॾहिं न कयईं त पोइ उहो हक़ ते नाहे असां छा था कयूं जेके वॾा वॾा माण्हू आहिनि सुठा सुठा आसूदा माण्हू उन्हनि खे सॾु ॾींदासीं वाह असांजो सुभाणे आहे न्याज़ हाणे हुनखे सदिके खे मटाए छॾियूं न्याज़ करे छॾियऊं असां बि चऊं था न्याज़ था कयूं

तंहिंजे करे सदिको जेको आहे असां छा कंदा आहियूं अदा अबो मरी वियो आहे हाणे मां जुमाणो थो कयां वरी ॻाल्हि मटिजी वई जुमाणो थो कयां हा न हाणे जुमाणे जो नालो आहे माना जुमो हाणे जुमाणे में अची वियो दादा नालो सदके जो वरी जुमाणे में नालो अची वियो नालो मटाइणु जेको आहे सो इहो सही न आहे चओ त बाबा सदिको आहे बाबे साईं जो उनखे सवाबु अलाह साईं ॾे हुनखे मिलंदो सवाबु नालो मटाए त पोइ अलाह जी मर्ज़ी आहे सवाबु ॾेसि या न ॾेसि उनजी मर्ज़ी तंहिंजे करे सदिको जेको आहे सो इहो जेको माण्हू मरी थो वञे उनजे लाइ सवाबु आहे मुआ हूंदा आहिनि जीरनि जे वस जेको सवाबु मोकिलनि न मोकिलनि उहा उन्हनि जी मर्ज़ी तंहिंजे करे असां मुसलमाननि जो इहो अलाह साईं नबी साईं खे तरीक़ो ॾसियो त हे पैगम्बर इन्हनि माण्हुनि खे चओ त इहे सदिको आहे सदिको कयो हाणे जेकॾहिं तव्हां ॿियो नालो मटाईंदव सदिके जो त पोइ तव्हांजी मर्ज़ी उहो अलाह क़बूल करे या न करे उहा उनजी मर्ज़ी